बिहार झारखंड की ताजा खबर देखी अरवल से आ रहल बा, जहां फखरपुर राजा ट्रेडर्स में भोजपुर बिहिया और अरवल पुलिस की संयुक्त छापेमारी भइल। चोरी के 853 गो करकट जोन बा बरामद कइल गइल। खबर जानी अब विस्तार से। खबर अरवल जिला सदर प्रखंड के अंतर्गत फरकपुर राजा ट्रेडर्स दुकान में चोरी के सीमेंट वाला करकट खरीद के बेचे पर गुप्त सूचना के आधार पर भोजपुर जिले के बिहिया थाना के पुलिस अरवल थाने के पुलिस के द्वारा संयुक्त छापामारी कल गई, जोना में राजा ट्रेडर्स के गोदाम से अवैध करकट बरामद कल गई। वही बिहिया थाना अध्यक्ष शशि भूषण प्रसाद के द्वारा बतावल गई कि 16 दिसंबर के रामको इंडस्ट्रीज लिमिटेड बिहिया से ट्रक के माध्यम से इलाहाबाद के हंडिया के लिए 960 पीस सीमेंट वाला करकट ट्रांसपोर्ट के माध्यम से भेजल गई रहे, लेकिन ट्रक ड्राइवर और राजा ट्रेडर्स के दुकानदार के मिली भगत से फरकपुर राजा ट्रेडर्स में करकट उतार दिल गई। जेकरा बाद ट्रांसपोर्ट को जैसे ये बात के भनक लागल, वो बिहिया थाने में प्राथमिकी दर्ज करैलन और पुलिस के द्वारा काफी खोजबीन के बाद 19 दिसंबर के ट्रक ड्राइवर दुर्गावती थाना से पकड़ल गई। जेकरा बाद ट्रक ड्राइवर के पूछताछ में खुलासा भइल कि ट्रक में दर्जनों गाड़ी नंबर रखल गई रहे, जोना के चीज के फायदा उठाकर ड्राइवर के द्वारा अवैध बिल कईल। देखी का कहतरन पदाधिकारी या पुलिस कैसे मरला छापा मारी। इस सारा विस्तार से खबर देखी भोजपुरिया खबरे में। लेकिन एगो निहोरा बाकी चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, ज्यादा से ज्यादा शेयर करी।